الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد من يطع الله ورسوله فقد رشد واهتدى ومن يعص الله ورسوله فقد ضل وغوى أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم من همزه ونفخه ونفثه بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا ادخلوا في السلم كافة ولا تتبعوا خطوات الشيطان إنه لكم عدو مبين رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي. سال 61 ہجری ऐं मुहर्रम जे महीने जी 10 तारीख़ करबला जे मैदान में अल्लाह जे आख़िरी प्यारे पैगंबर मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे प्यारे ॾोटे सैयदना हुसैन बिन अली बिन अबी तालिब रज़ी अल्लाहु अन्हु खे ऐं संदसि ख़ानदान जे अफ़राद खे इंतहाई बेदर्दी सां शहीद कयो. इहा शहादत, इहो वाक़ियो तारीख़ जो हिकिड़ो अलमनाक बाब आहे. जिन माण्हुनि बि सैयदना हुसैन रज़ी अल्लाहु अन्हु खे शहीद कयो, शहादत में उन्हनि मदद कई, शहादत ते राज़ी हुआ, शहीद करण जे लाइ साज़िशूं कयाऊं, उन्हनि सभिनी ते अल्लाह ताला जी, अल्लाह जे मलाइकनि जी
ऐं सभिनी लानत करण वारनि जी लानत हुजे। छो त हुननि सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जेको अल्लाह जे प्यारे पैगंबर जो प्यारो ॾोटो हो, पाण पंहिंजनि ॿिन्ही प्यारनि ॾोहटनि जे बारे में फरमाईंदा हुआ, हसन ऐं हुसैन रज़ी अल्लाह अन्हुमा जे बारे में, त इहे मुंहिंजा दुनिया में गुल आहिनि, गुलाब जा गुल आहिनि। इंतहाई प्यार कंदा हुआ। बाज़ औक़ात नमाज जी हालत में मथनि चढ़ी बि वेंदा हुआ, पर अल्लाह जे प्यारे पैगंबर इन ई अमल खे हिकिड़ो मोहब्बत जो, प्यार जो ज़रियो सम्झियो, एतिरे क़दुरु पंहिंजनि ॾोहटनि सां मोहब्बत कंदा हुआ। छो त संदन पुट सभ जा सभु नंढपण में गुज़ारे विया। हाणे उन ई अज़ीम हस्ती खे 61 हिजरी में इंतहाई बेदर्दी सां शहीद कयो। पर सुवाल थो पैदा थिए, असीं जे अज़ीम हस्ती सां मोहब्बत करियूं था, छो त सैयदना हुसैन बिन अली हुजे, अहले बैत हुजनि, सहाबा किराम हुजनि, यादि रखो उन्हनि जी मोहब्बत ईमान में शामिल। जंहिंखे अहले बैत सां, ऐं अहले बैत में अल्लाह जे नबी जूं घर वारियूं बि शामिल आहिनि, सभ खां अव्वल उहे आहिनि। जंहिंखे अहले बैत सां ऐं सहाबा किराम सां मोहब्बत नाहे, उहो माण्हू पंहिंजे ईमान जो जाइज़ो वठे, उनजो ईमान सही न आहे। लेकिन मोहब्बत जो इज़हार कीअं करणु घुरिजे, मोहब्बत जो सबूत छा आहे? छा सिर्फ़ महज़ दावा त मूंखे अहले बैत सां मोहब्बत आहे, मूंखे सहाबा सां मोहब्बत आहे, ऐं उन्हनि जी नाफ़रमानी करे, उन्हनि जे अक़ीदे खे न वठे, उन्हनि जे अमल खे न वठे, त पोइ तोखे मोहब्बत आई किथां? न तो अहले बैत जो अक़ीदो क़बूल कयो, न तो अहले बैत जो अमल क़बूल कयो। कुछ छा मोहब्बत सिर्फ़ ज़बानी दावा जो नालो आहे? अहिड़ी दावा त ईसाई बि कंदा हुआ। असांखे ईसा अलैहिस्सलाम सां मोहब्बत आहे, पर वेंदा जहन्नम जे अंदरि। इहा मोहब्बत उन्हनि खे जन्नत में कोन पहुचाईंदी, छो त गुल्फ़ आमेज़ मोहब्बत हुई, शरई हुदूद जे अंदरि कोन हुई, शरई हदनि खां उहा मुतजाविज़ हुई, टपियल हुई। नतीजतन उहा मोहब्बत ईसाइनि खे जहन्नम में पहुचाईंदी, जन्नत में कोन वेंदा, छो त उन्हनि ईसा अलैहिस्सलाम जी तालीमात खे फॉलो कोन कयो, अक़ीदे खे क़बूल कोन कयां, अमल खे क़बूल कोन कयां। गुल्फ़ आमेज़ मोहब्बत जा शिकार थिया ऐं जहन्नम में पहुची विया। अॼु भई असां सोचियूं, छा असांजो अक़ीदो, ख़ुसूसन उहे माण्हू गौर कनि जेके चवनि था त असांखे सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु सां मोहब्बत आहे। यकीनन सभिनी मुसलमाननि खे मोहब्बत आहे, पर जेके गुल्फ़ आमेज़ मोहब्बत में ग़र्क़ आहिनि, मुंहिंजो सुवाल उन्हनि खां आहे, छा कॾहिं उन्हनि सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु या अहले बैत जो अक़ीदो चेक कयो आहे? हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी ज़हन में विहारे छॾ, कंहिं बि जमात जो जाइज़ो वठणो आहे,
تو حق تے آئے یا باطل تے آئے سب کھاں پہری ان جو عقیدو ڈسو. عقیدے میں شرک ہے، عقیدے میں بدعت ہے، وہ باطل جماعت ہے. حق واری جماعت شرک میں غرق ہو جائے، حق واری جماعت بدعت میں غرق ہو جائے. وہ جو شرک میں غرق آئے نا تیکھے صحابہ یا اہل بیت جی محبت میں فائدو کون ڈی. چھو تو شرک وہ گناہ ہے جن جے ارتکاب سان سب عمل تباہ تھے وجن، سب جا ہر عمل تباہ تھے وجن شرک کرن سان. ان کے صحابہ جی محبت اہل بیت جی محبت جنت میں کون پہچائیں دی، یاد رکھی چھڑیو. چھو عقیدے میں شرک آ. ہانے وہی سوچو جے مانو محبت کی دعویٰ کن تھا ان جو عقیدو چھا ہے. انہن جے عقیدے میں اہل بیت جے عقیدے میں کیڑو وڑو فرق ہے، زمین آسمان جو فرق ہے. ہوں تمہاں جے ساموں دلائل پیش کرنے وارو آیا. تمہاں ڈسو قرآن کریم میں اللہ تعالیٰ کیترن جائن تے مذمت کیا ندا لغیر اللہ جی. اللہ کھاں سوائے کے بے تھے ما فوق الاسباب پکارن شرک. یہ نقطہ ذہن میں رکھنا ہے. ایکڑوا تحت الاسباب کے کے سڈن. آؤں کے مانو کو چوا دادا مکھے پیسہ ادھر دے، پانی جو گلاس بھرے دے، ان کے سڈیاں پیو پکاریاں پیو، جو شرک نہ ہے. ادا مکھے گاہ جی بھری کھڑا ہے، شرک نہ. چھو جے کے سڈیو پیا موجود باہے، جیرو باہے، ऐं उहा मदद करण ते क़ादिर बि आहे. टे पॉइंट ज़हन में रखो, मौजूद बि आहे, ज़िंदा बि आहे, ऐं उहा मदद करण ते क़ादिर बि आहे. इहो तहतल असबाब आहे, शिरक कोन्हे. पर जेकॾहिं तव्हांजो अक़ीदो बणिजी वञे ओ फलाणो बुज़ुर्ग जेको हज़ारे मैल दूर दफ़न आहे, गुज़ारे चुको आहे, हितां पुकारियां मुंहिंजी पुकार ॿुधी वठंदो, औलाद ॾींदो, बीमारी दूर कंदो, रोज़ी में बरकत कंदो, इहो अक़ीदो रखी उनखे पुकारियो था. इहो ऐन शिरक आहे. क़ुरान भरियो पियो आहे इन्नल लज़ीन तदऊन मिन दूनिल्लाह, जेके अल्लाह खां सवाइ ॿियनि खे पुकारनि था. वल्लज़ीन यदऊन मिन दूनिल्लाह, जेके अल्लाह खां सवाइ ॿियनि खे पुकारनि था. तव्हां जेके अल्लाह खां सवाइ ॿियनि खे पुकारियो था, ख़िताब जो सीको आहे, ग़ैब जो सीको आहे. हिते पुकारण मां मुराद कहिड़ी पुकार आहे? इहा पुकार न जो तव्हां ज़िंदा माण्हू खे सॾियो था दादा फलानी शइ खणी ॾे या मूंखे पैसा ॾे, इहा न. मा फ़ौक़ल असबाब. तुंहिंजो अक़ीदो आहे त शेख अब्दुल कादिर जीलानी, सैयदना अली हज़ारे मैल दूर दफ़न आहिनि, वफ़ात बि करे चुका आहिनि, पर हितां खां मुंहिंजो सॾु ॿुधंदा, मुंहिंजी तकलीफ़ दूर कंदा, मुश्किल कुशाई कंदा. इहो अक़ीदो ऐन शिरक आहे. छो इहा मुश्किल कुशाई सिवाइ अल्लाह जे जो केर बि नथो करे सघे, कंहिंमें ताक़त न आहे. अल्लाहु अकबर. कॾहिं कॾहिं अजीब मुंहिंजो न दलील पेश कंदा आहिनि, पोइ कंहिंसां पैसा उधर छो था वठो, चंदो छो था वठो. केॾो जाहिलाना दलील आहे. जेखां वठनि था जहिड़ो आहे, साम्हूं मौजूद आहे, मदद करण जी कुदरत बि रखे थो. अल्लाह जे प्यारे पैगंबर जंगे ख़ैबर ते सैयदना अली खे झंडो ॾिनो थे, पर पहिरीं पुछियाऊं आहे किथे अली? ऐन अली, ऐन अली. थी अखियुनि में तकलीफ़ आहे. अल्लाहु अकबर. पाण घुराइनि था, अल्लाह खां दुआ बि घुरनि था, छो त शिफ़ा ॾियण वारो अल्लाह आहे. दआ लहू, बुखारी जा लफ़्ज़ आहिनि. अल्लाह खां दुआ घुरनि था सैयदना अली जे लाइ, ऐं पंहिंजो लुआब मुबारक अखियुनि में लॻाइनि था, ॼण अखियुनि में तकलीफ़ कोन्हे. हज़रत अली खे त पाण तकलीफ़ आहे, अखियुनि में सूर आहे, पाण ख़तमु नथो करे सघे. अल्लाह जे प्यारे पैगंबर लुआब लॻायो, पर दुआ अल्लाह खां घुरनि था. अल्लाह शिफ़ा ॾिनी. अली झंडो खण ऐं वञी तूं
खैबर जे यहूदिन सां मुक़ाबिलो कर। ऐं तव्हां खां पुछां थो, अल्लाह जे नबी सैयदुना हमज़ा खे छो कोन सॾियो? जवाब ॾियो। सैयदुना हमज़ा खे छो कोन सॾियो? छो त वफ़ात करे शहीद थी चुको जंग उहद में। जेकॾहिं तव्हां दलील वठो था त हिते दलील ॾियो न। छा प्यारे पैगंबर के फौत शुदा माण्हू खे सॼो हमज़ा असांजी मदद कर? न, उनखे सॾीनि था जेको जीअरो आहे, साम्हूं मौजूदु आहे ऐं उहो कमु करण जी ताक़त रखे। इहा पुकार शिरक कोन्हे। पर मां फ़ौक़ल असबाब, ओ हज़ारे मैल दूर दफ़न आहे, मुंहिंजी पुकार ॿुधे पियो, तकलीफ़ दूर कंदो। ऐं शिरक क़ुरान सॼो भरियो पियो। कॾहिं तर्जुमे सां पढ़ी त ॾिसो, सवे आयतूं तव्हांखे मिलंदियूं। वल्लज़ीन तदऊन मिन दूनिही मा यमलिकून मिन कितमीर। जिनखे अल्लाह खां सवाइ तव्हीं सॼो था खजूर जी खखड़ी ते सन्हो पर्दो चवंदा मालिक बि कोन्हे। अछो पर्दो आहे न खखड़ीअ ते सफ़ेद, फरमाई उनजा मालिक कोन्हनि। जिनखे तव्हीं अल्लाह खां सवाइ सॼो था, हिकिड़ो न सभु गॾिजी पवनि। सूरह हज जो आख़िरी रुकू हिकिड़ी मख ख़ल्क़े नथा सघनि। जिनखे तव्हीं सॼो पिया, फरमाई उहे मोइल आहिनि, जीअरा कोन्हनि। वल्लज़ीन यदून मिन दूनिल्लाह, जिनखे अल्लाह खां सवाइ पुकारीनि पिया, अमवातुन गैर अहयाइन, मोइल आहिनि, जीअरा कोन्हनि। वमा यशऊरून अय्यान युबसून, उन्हनि खे इहा बि ख़बर कोन्हे त उन्हनि खे उथारियो कॾहिं वेंदो। चवनि था आयतूं बुतनि जे बारे में, बुतनि खे उथारियो वेंदो, बुतनि खां हिसाब किताब थींदो। फरमाई जिनखे अल्लाह खां सवाइ पुकारी नथा, उन्हनि खे इहा बि ख़बर कोन्हे खेनि कॾहिं उथारियो वेंदो। इहा निदा ले गैर अल्लाह जेका आहे, मा फ़ौक़ल असबाब ऐं शिरक। ऐं जेके सैयदना अली खे मदद लाइ पुकारीनि, शेख अब्दुल कादर जिलानी खे पुकारीनि, अल्लाह जे रसूल खे पुकारीनि, उन्हनि जो अक़ीदो तौहीद ते आहे। हिते शिरक में 9 खां वठी 34 ताईं फ़र्क़ आहिनि। एतिरे क़दर शिरक। हाणे तव्हां ॾिठो हूंदो घोड़े खे सजदो कयो पियो वञे। हाणे घोड़ो मुश्किल कुशाई कंदो, या ज़ुल्म जी हद ते ॾिसो। इहे माण्हू हक़ वारा हूंदा, इहे हक़ वारियूं जमातूं हूंदियूं। कॾहिं पंहिंजे अक़ीदनि जो जाइज़ो वठो, गुमराह न थियो। इहा मोहबत अहले बैत जी कोन्हे जो घोड़े खे सजदो कयो वञे। घोड़ो हिकिड़ो जानवर तव्हांजी मुश्किल कुशाई कंदो। हेठां ॿार लंघाया पिया वञनि, सजदा पिया कया वञनि। तव्हां ॾिठो हाणे त यूट्यूब ते हर शइ पई आहे, लिकल बि कोन्हे। हता कि हिननि जो हिकिड़ो आलिम आहे मोहम्मद हुसैन नजफी, जिन जो किताब मूं वटि आहे मौजूदु, इस्लाह रसूम अज़ाहिरा बिकलाम अल इतरत ताहिरा। उहो चवे थो असांजा ही जेके माण्हू आहिनि हे त शिरक पिया कनि, घोड़े में जाओ थो शिया आलिम। अल्लाह अकबर। हाणे तव्हांखे ॿुधायां सैयदना हुसैन रज़ी अल्लाह नो, ॾिसो सीरत अपनाइणी आहे असांखे हुन अज़ीम इंसाननि जी। हुननि खे शहादत नसीब थी, अल्लाह हुन जा दर्जात बुलंद कया, उहे जन्नती आहिनि। पर असां हुन जी सीरत खे अपनायो आहे। सीरत में सभ खां पहिरीं त अक़ीदो आहे न। बार बार आउं चवंदो आहियां पहिरीं अक़ीदो आहे। साढा 900 साल नूह अलैहिस्सलाम सिर्फ़ु अक़ीदो बयान कयो, निमाज़ न, रोज़ो हज ज़कात न, सभ खां पहिरीं अक़ीदो। साढा 900 साल। हाणे पुछो हिननि खां, सैयदना हुसैन जॾहिं करबला जे मैदान में पहुतो, दुश्मन घेरो करे चुको, उहो ई दुश्मन जे दावत ॾेई घुरायो, ॿिया कोन हुआ, सभु उहे कुफी हुआ। नाला वठी सैयदना हुसैन नॉमिनेट कयो, तव्हां मूंखे ख़त लिखिया। हज्जार बिन अबजर, शबस बिन रबी, कैस, तव्हां मूंखे ख़त लिखी घुरायो। माना कातिल साम्हूं बीठा हुआ। हत्ता कि दौर जो शिया आलिम कासिम अहसाई, उनजो किताब मूं नेट ते डाउनलोड थियल आहे। किताब जो नालो आहे मिन मजालिस आशूरा। 99 नंबर सफ़े ते लिखे थो
त जेको लश्कर आयो सैयदना हुसैन खे शहीद करण जे लाइ, न उन में को हिजाज़ी हो, न को उन जे अंदरि शामी हो, न उन जे अंदरि को हिंदुस्तानी हो, न उन जे अंदरि को पाकिस्तानी हो, न उन जे अंदरि को सूडानी हो, न उन जे अंदरि को अफ्रीकी हो, सब जा सब कूफी हो। कासिम आसाई मिन मजाल से आशूरा, अज बि नेट ते खणी ॾिस 99 नंबर सफ़ो आहे। जुरत जो इनकार करणी जुरत, ऐं पुराणा लॻे लिखी चुका। बिहारुल अनवार जे अंदरि मजलिसी, मुरूज ज़ाहब जे अंदरि मसूदी, त जेको लश्कर मुक़ाबले में आयो सभु कूफी हुआ, उन में हिजाज़ी शामी या ॿियो हो ई कोन। हाणे सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु अहिड़े हाल में ॾिसो न, साम्हूं दुश्मन बीठो आहे जे धोखो कयो आहे। अल्लाहु अकबर, दुआ कंहिंखां घुरी? इहे पॉइंट ज़हन में रखो। कंहिंजे माए जे लाल में जुरत न आहे जो तव्हांखे जवाबु ॾेई वञे। इहा हक़ जी ताक़त आहे। पुछो सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु करबला जे मैदान में तकलीफ़ जे आलम में कंहिंखे पुकारियो? तो वटि को हवालो आहे जो अल्लाह जे प्यारे पैगंबर खे पुकारियो हुजेसि? सैयदना अली इब्न अबी तालिब रज़ी अल्लाह अन्हु पंहिंजे वालिद गिरामी खे पुकारियो हुजेसि? नारो हे हुजे मदद जो? कंहिं वटि दलील आहे? तुंहिंजे किताबनि जा हवाला, अहिड़ी किताबनि जा नाला वठां थो जंहिंमें तक़रीबन इहो सम्झी वठो त 6 किताब शिया जा आहिनि ऐं उन खां पोइ तक़रीबन 4 किताब अहल सुन्नत वल जमात जा आहिनि। पहिरीं शिया किताबनि जो नालो अल इरशाद शेख मुफीद जो, बिहारुल अनवार मुल्ला बाकर मजलिसी जो, जलाल उयून मुल्ला बाकर मजलिसी जो, मुंतहल आमाल अब्बास कुमी जो, उन खां पोइ वक़ातु तफ, उन खां पोइ मुस्तदरकुल वसाइल। ये 1 2 3 4 5 6 किताब शिया हज़रात अहले सुन्नत जा, अल कामिल इब्न असीर जो, तबकात इब्न साद, तारीख़ दिमिश्क, अल बिदाया वन निहाया, सियर आलाम नुबला। इन सभिनी किताबनि में आयो आहे सैयदना हुसैन जेका दुआ घुरी, ऐं लफ़्ज़ लफ़्ज़ पढ़ी अरबी जो ॿुधायां थो, तर्जुमो बि करियां थो, ऐं गौर सां ॿुधजो इन दुआ जे अंदरि गहराई केतिरी आहे। कंहिंखां दुआ घुरी अथनि? पहिरीं अल्लाहुम्मा, ऐ अल्लाह। सैयदना हुसैन कंहिंखे पुकारियो? ऐ अल्लाह। न पंहिंजे प्यारे पैगंबर खे, नाने खे, न पंहिंजे वालिद गिरामी खे। अंत सिक्कती फी कुल्ल करबिन, हर मुसीबत में, कुल्ले करबिन जो लफ्ज़ याद रखो, कुल्ले करबिन, हर मुसीबत में तूं मुंहिंजे लाइ एतमाद ऐं भरवसे जो ज़रियो आहे। हिकिड़ी हथ मुसीबत न, कुल्ल करबिन, हर मुसीबत जे अंदरि, वरजाई फी कुल्ल शिद्दतिन, ऐं हर सख्ती में मुंहिंजी उम्मीदनि जो मर्कज़ आहे। कुल्ल शिद्दतिन, वरी साॻिया लफ़्ज़, हर सख्ती जे अंदरि मुंहिंजी उम्मीदनि जो मर्कज़ आहे। अॻिते व अंतली फी कुल्ल अमरिन नज़ल बी सिक्कतुन व उद्दतुन, ऐं हर तकलीफ़ जेका मूं ते नाज़िल थी आहे उनमें तूं तवक्कुल जो ज़रियो आहीं, उम्मीदनि जो सहारो आहे। वरी बि कुल जो लफ़्ज़ चई अचे, हर मुसीबत, हर तकलीफ़ उन जे अंदरि। पोइ अॻिते छा आहे? कम मिन हमिन यज़उफ़ु फ़ीअल फ़ुआदु, केतिरियूं जेके सिमना ॻणतियूं ग़म मुसीबतूं जिन में इंसान जी दिलि कमज़ोर थी वेंदी आहे, हिम्मत हारे छॾींदी आहे। वत किलो फ़ीअल हीलतो, जंहिंमें तदबीरूं घटिजी वेंदियूं आहिनि, चालाकी होशियारी घटि थी वेंदी आहे। व यख़्ज़ुलु फ़ीह सद्दीक़, इहा अरबी ज़बान जी अज़मत आहे। सिद्दीक़ स्वाद ते साद ते जेकॾहिं ज़ेर पढ़ंदा सचो, साद ते ज़बर माना दोस्त। यख़्ज़ुलु फ़ीह सद्दीक़, जंहिंमें दोस्त साथ छॾे वेंदा आहिनि। व यशमतो फ़ील अदुबो, ऐं दुश्मन ख़ुशि थींदा आहिनि। हाणे सैयदना हुसैन छा थो चवे? व शकौतहु इलैक, मूं इन्हनि माना मुसीबतनि जे बारे में
اے اللہ تو وٹ شکایت کئی رغبتن منی الیک امن سواک موں پان کے توساں وابستہ کیو ہے تو وٹ پنجی تکلیفن جی شکایت کیم بین کے چھڑے تو ماں امیدوں رکھ دے امن سواک عربی جا لفظن بین کے چھڑے تو ماں امیدوں رکھیوں اتھم کوئی ففرجتہو جسو تو ہی تکلیفوں دور کئی ون کھولی ون وکشفتہو انہن کے دور کئی وا وانت ولیو کل نعمت وریب کل جو لفظ آئے ہوا ہے اے اللہ تو ہر نعمت بخشن وارو ہے کہ بے جو نالو بتائیں ہر نعمت بخشن وارو ہے وصاحب کل حسنت ہر بلائی عطا کرن وارو ہے ومنتہا کل رغبت اے ہر تمنا کے پورو کرن وارو ہے یہ سیدنا حسین دعا گری آئے کربلا جے میدان میں مکھے ٻڌايو ان میں کنجو واسطو آئے وسیلو آئے طفیل آئے محابو آئے وہ تو کہ سیدنا حسین کی سیرت قبول چھو کونے تمہیں تو محبت ماتم بشہادت کری تو سیرت تو میں قبول چھو کونے عقید ہو تو کہ قبول چھو کونے سب کھا پری عقید ہوا ہے نا سیدنا حسین رضی اللہ عنہ اساں کے سبق ڈئی ویو کیڑی بھی تکلیف ہوجے مصیبت ہوجے دعا صرف اللہ کا گھربی اے وہی اللہ سب مصیبتوں دور کرنے تے قادر آئے کو پیو نہ اللہ اکبر یہ عقید ہے توحید ہے جو کو سیدنا حسین رضی اللہ عنہ اساں کے منا سکھاریو آئے اے اساں جا جے کہ مسلمان بھائرن اللہ جا بانا کتھے جے کسی منا دھکا کھائیں نہ یہ مجھے ساموں کتاب آئے شیعہ عالم جو قرآن جو ترجمہ آئے اردو میں ترجمہ کرنے والوا مولوی فرمان علی شیعہ عالم انہیں جو ترجمہ کھولیاں تو صفحو نمبر 94 ऐं सूरह आल इमरान जी हिकिड़ी आयत जी तशरीह कंदे लिखे थो चाहियां थो जुमला तव्हांखे उर्दू में पढ़ी ॿुधायां हक़ वाज़े थी वञे को बि क़यामत ते ईअं न चवे त मुंहिंजा रब असांखे ख़बर न हुई चवण वारो शिया आलिम आहे चवे थो त हजरत अली फरमाते हैं दो शख्स मेरे बारे में गुमराह और दाखिले जहन्नम हुए ब माण्हू ॿिनि क़िस्म जा माण्हू मुंहिंजे मुआमले में गुमराह बि थींदा गुमराह थी विया ऐं जहन्नम में दाख़िल थींदा एक वो जो मेरी दोस्ती में इफरात करके मुझे दर्जे से बढ़ा देता है मुंहिंजी दोस्ती ऐं मोहबत में मुंहिंजे दर्जे खे वधाए छॾे थो वधाइण वारा आहिनि न चवनि था साईं इहे नुसैरी हुआ पोइ इहे केरु हुआ जिन चयो पिए कलंदर जी दरगाह ते अली अल्लाह आहे तव्हां ॾिठो न हाणे जी ॻाल्हि आहे वो तक़रीर बि कई हुई वीडियो क्लिप मौजूद आहे अली अल्लाह आहे सही नुसैरी हाणे तव्हांजो शिया ज़ाकिर जंहिंजो मूं रद्द कयो चए पियो क़यामत ते ॾींहुं नऊज़ बिल्लाह अल्लाह सुवालनि जा जवाब कोन ॾेई सघंदो हज़रत अली जवाब ॾींदो हीअ रब जी तौहीन कोन्हे हीअ रब जी तौहीन कोन्हे हीअ रब सां गॾु तव्हां शरीक कोन पिया करियो बल्कि मथे करियो पिया ही तव्हांजो किताब हज़रत अली छा थो चवे गुमराह थींदा जहन्नम में दाख़िल थींदा हिकिड़ो उहो माना माण्हू उहे माण्हू जेके हद खां मूंखे वधाईंदा ऐं दूसरा वो जो मेरे मर्तबे से घटा देता है ॿियो जेको मर्तबो घटाए बुज़ रखे थो कीनू रखे थो अल्हम्दुलिल्लाह जमात अहले हदीस सैयदना अली सां मोहबत रखे थी उन खां सवाइ असांजो ईमान मुकमल कोन्हे पर उहा मोहबत जेका शरई दायरे में आहे शरई दायरो टोड़बो कोन अल्लाह जे नबी फरमायो मुंहिंजी अहिड़ी वाखाण न कजो जहिड़ी ईसा अलैहिस्सलाम जी कई ऐं अल्लाह जो बानू आहियां अल्लाह जो रसूल आहियां उन्हनि ईसा अलैहिस्सलाम खे अल्लाह जो रब माना पुटु बनाए छॾियो अल्लाह जो पुटु बनाए छॾियो बुखारी जी रिवायत मुंहिंजी अहिड़ी तारीफ़ न कजो असांजी मोहबत आहे पर शरई हदनि जे अंदरि हाणे अॻिते छा थो चवे थो के माण्हू जेके से माना जेके घटाइनि था शान से बि गुमराह जहन्नम में वेंदा पोइ अॻिते छा थो लिखे या किसी इमाम को नबूवत या खुदाई के दर्जे तक पहुंचा देते हैं
خارج از ایمان ہے. سندھی میں ترجمو کرے ॿुधायां. چوے تو یا کہ امام کے نبوت یا خدا دے درجے تائیں جے پہچائن تھا ایمان کھاں خارج. جو ایمان کھاں خارج تھیو اسلام رہندو. یہ کیر پہ چوے؟ اساں جو عالم، توہاں جو عالم، توہاں جو عالم مولوی فرمان علی 94 نمبر صفو شیخ غلام حسین سنس لاہور مجان کے شایا کہو ہے تو خارج از ایمان ہے جے کہ امام کے نبوت یا خدا دے درجے تے پہچائیں. وہی سوچو اللہ رسول نے حجت پوری کیے کندو پیو وجے. قیامت دی چئی کون سکدا رب سائیں خبر کون ہوئی. حق پہچے پیو اے ٻڌائيندو ہلاں مجھے ساموں بہار الانوار 110 جلدن میں مجھے لائبریری میں موجود ہے. 110 جلد ملا باقر مجلسی جو مشہور کتاب ہے. عربی عبارتوں پڑھی ان جو ترجمو کریاں تھو تاں تو کو یہ نہ چوے تراہی جے کو سمانات اردو جو ترجمو یا سندھی جو ترجمو ہے. صفو نمبر 141 جلد نمبر 5 امام جعفر صادق رحم اللہ جو قول ہے کہ تو احذروا علی شبابکم الغلات لا یفسدوہم. تمہاں جا جے نوجوان ہیں پنجن شیئن کے نصیحت پہ کرے اوہاں جا جے نوجوان ہیں تن کے غالی جے مانوین تن کھاں بچائے. غالی کیڑا جے مانا امام ان کے تمام گھنوں متھے کھڑی ونجن تھا خدا دے درجے تے پہچائے چھڈین تھا انا متھے. یہ غالی ہیں انہاں کھاں پنجن نوجوانن کے بچایو. لا یفسدوہم انہاں کے خراب نہ کرے چھڈین. فإن الغلاط شر خلق اللہ. یہ جے غالی ہیں حد کھاں متھے جے واکھاڻ کرن وارا اللہ جی مخلوق میں بدترین ہے. یصغرون عظمت اللہ اللہ جی عظمت کے گھٹائیں تھا. یہ عربی لفظ ॿुधदा انشاءاللہ کہ جرت نہ جو انکار کرے گا. یصغرون عظمت اللہ اللہ جی عظمت کے گھٹائیں تھا. ویدعون الربوبیت لعباد اللہ اے اللہ جے بانن جے لائے وہ وری ربوبیت دی دعویٰ کن تھا. اللہ جے بانن کے رب بنائیں تھا اللہ جو شان گھٹائیں تھا. واللہ ان الغلاط لشر من اليہود والنصارى والمجوس والذین اشرکوا. اللہ جو قسم یہ جے غالی ہیں یہ یہودن کھاں نصارا کھاں مجوس کھاں مشرکن کھاں پچھڑا ہے. ثم قال وری پان فرمایاؤں الینا یرجع الغالی فلا نقبلو. اساں وٹ جے غالی اچے تو رجوع کرے تو اسیں ان جی ڳالھ کي ان کي نٿا قبول ڪريون. وبنا يلقل مقصر فنقبله پر جے کو مقصر اساں جي شان میں کمی کرن وارو آهي تو ان جی ڳالھ کي اسیں قبول ڪريون. ڏسو ان جی ڳالھ کي قبول ڪريون ٿا غالی جی ڳالھ کي قبول نٿا ڪريون. فقيل له چيو ويو كيف ذلك يا ابن رسول الله اے اللہ جے رسول جا پٹ چ تو خاندان میں یہ وری کی غالی جے کہ تن جی ڳالھ تواں قبول نٿا ڪريو. مقصر جيڪو آهي جيڪو کمی کرن وارو کوتاهي کرن وارو تن جي ڳالھ تواں قبول ڪريو ٿا ڇا جي کرے. قال الغالی قد اعتاد ترک الصلاۃ والزکات والصيام والحج. غالی جيڪي انن عادت بنائے چھڏي نماز کي ڇڏيندا آهن زکات ادا کون کندا آهن روزہ کون رکھندا آهن حج کون کندا آهن. فلا يقدر على ترک عادته اهي پنهنجي عادت کي ڇڏي نٿا سگن. وعلى الرجوع الى طاعت الله اللہ جی اطاعت ڏانهن رجوع نٿا کن ابدا کڏهن به نه. وان المقصر لیکن جو کوتاہی کرن والا مقصر ہے اذا عرف جڏهن سڃاڻي وٺي ٿو حق کي عمل به ڪري ٿو واطاع اطاعت به ڪري. هي حوالو توهان اندازو لڳايو. امام جعفر صادق چوي ٿو مقصر کان غالي وڌي خطرناک آهي. یہود نصارا مجوسی مشرکن کان بچڑو. وری ساڳيو کتاب اڳتي هلان ٿو. ہانے قول آئے اللہ اکبر وہ آئے امام علی بن حسین
علی بن حسین کہہ رہا ہے امام زین العابدین، امام زین العابدین چاہے تو ان الیہود احب عزیر، یہودین عزیر علیہ السلام سے محبت کئی حتی قالو فیہ ما قالو، وہ جیکی کچھ چیاؤں ان کے بارے میں سے چیاؤں تائیں خبر آئے عزیر علیہ السلام کے اللہ جو پٹ بنائے وری کہ تو تھا تو چوے فلا عزیر منہم، عزیر انہن سا تعلق نہ ہے، ولا هم من عزیر، نہ ہنن جو عزیر سا تعلق ہے، جے حضرت عزیر جے بارے میں غلو کن تھا عزیر علیہ السلام جو انہن سا تعلق نہ ہے، صحیح سیدھی گالا تعلق کی ہوندو ان نہ ہنن جو تعلق ہے انہن جو بھی کونے وری کہ چھا تو چوے وان النصارى احب عیسیٰ، نصارا عیسیٰ علیہ السلام سے محبت کئی حتی قالو فی ما قالو، تاں جو انہن چیو جیتی کچھ چیو منا عیسیٰ علیہ السلام اللہ جو پٹ ہے یا خود اللہ ہے، فلا عیسیٰ منہم، عیسیٰ انہن مجھاں کونے، ولا ہم من عیسیٰ، نہ اوے عیسیٰ مائیں، باطل عقیدو ہے، وَإِنَّا عَلَىٰ سُنَّةٍ مِّن ذَلِكَ، اساں کو نہیں طریقے تے اساں صاحب یہ طریقو اپناویو پیو ونے، ان قوما من شیعتنا، اساں جے شیعہ میں کچھ مانو اڑائن سیحبونا جے اساں سے محبت کندا حتی یقول فینا ما قالت الیہود فی عزیر وما قالت النصارى فی عیسی ابن مریم فلا هم منا ولا نحن منهم۔ 153 نمبر صفحو 5 نمبر جلد ऐं बिहार الانوار तर्जुमो करे ॿुधायां थो चए थो असां मां जे शीयन मजा बेड़ा माण्हू ईंदा जेका असां सां अहिड़ी मोहबत कंदा ऐं अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदा असांजे बारे में जहिड़ी यहूदियुनि कयूं माना उज़ैर अलैहिस्सलाम जे बारे में, जहिड़ियूं नसारा कयूं ईसा अलैहिस्सलाम जे बारे में, फला हुम मिन्ना, इहे असां मञा कोन आहिनि, वला नहनु मिनहुम, न की असां उन्हनि मञा आहियूं। बेज़ारी जो ऐलान, तव्हां अंदाज़ो लॻाए, बेज़ारी जो ऐलान। उन खां पोइ सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु जे बारे में चए थो, अल्लाहु अकबर, चवे थो त असीं इन्हनि खां ईअं बेज़ार आहियूं। हज़रत अली चवे थो अल्लाहुम्म, सफ़ो नंबर 142, 5वीं नंबर जिल्द, अल्लाहुम्म ऐ अल्लाह इन्नी बरीउन मिनल गुलात, ऐ अल्लाह आऊं बेज़ार बरी आहियां ग़ालिन खां, ग़ालिन खां बेज़ार आहियां। कहिड़े तरीक़े सां? बरात ईसा इब्न मरियम मिनन नसारा, जी ईसा अलैहिस्सलाम ईसाइन खां बेज़ार। उहे चवनि था त ईसा अलैहिस्सलाम अल्लाह जो पुटु आहे, अल्लाह आहे, पर ईसा अलैहिस्सलाम उन्हनि खां बेज़ार आहे। अल्लाहुम्म मख़्ज़ुलहुम अबदा, ऐं अल्लाह हमेशा उन्हनि खे ज़लील कर, वला तंसुर मिनहुम अहदा, ऐं उन्हनि मां कंहिंजी मदद न कर। केरु पियो चवे? सैयदना अली इब्न अबी तालिब। एतिरा हवाला आहिनि जेके आउं पढ़ी ॿुधायां, 5वीं नंबर जिल्द सॼो भरियो पियो उन्हनि माण्हुनि जी तरतीब सां जेके अल्लाह जूं सिफ़तूं इमामनि खे ॾियनि था। बिहारुल अनवार जो 5वीं नंबर जिल्द, हवालनि जो दंग ई कोन्हे। वही सोचो तो इमाम केॾा अज़ीम हुआ, ऐं जेके अॼु मोहबती दावा कनि था, ऐं पुछां थो उन्हनि में तौहीद आहे? छा आहे उन्हनि जो अक़ीदो? घोड़े खे सजदा। अल्लाह, वही सोचो, ये अक़ीदो आहे, मुसलमान जो अक़ीदो आहे। अल्लाह अकबर। उन खां पोइ दोस्तो अचां थो इन ॻाल्हि ते, ॿिए नंबर ते जेको पॉइंट आहे सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जी सीरत जो। कुझु टाइम थोरो लॻी वञे त अॼु माना छो अहम मौज़ू आहे त दिलि में न कजो। सैयदना अली जो सैयदना हुसैन जो अमल छा हो? इहो अक़ीदो, अमल छा हो? अमल ॿुधाईंदो हलां। जॾहिं पाण सफ़र ते निकिता आहिनि मके खां, ऐं इहा ॻाल्हि ॿुधाईंदो हलां, इहो सफ़र उठनि ते तय थियो आहे। छा ते तय थियो आहे? उठनि ते, घोड़े ते न। इन्हनि जे किताबनि जा हवाला पेश करियां। इहे हेॾा वॾा जेके रेगिस्तान जा सफ़र आहिनि, उहो उठ तय करे सघे थो, घोड़ो न। हवाला बि थो हलां न, इहा अल हदीस जो स्टेज आहे। हर शइ हवाले तहक़ीक़ सां, ॾका कोन्हे न असां वटि। किताब जो नालो अल इरशाद शेख मुफीद जो, ऐं उन खां पोइ बिहारुल अनवार 44 नंबर जिल्द 378, इरशाद 2 नंबर जिल्द 66 नंबर सफ़ो, बिहारुल अनवार 44 नंबर जिल्द 365 नंबर सफ़ो, एलामुल वरा
443 नंबर सफ़ो, उन में अचे थो त उन ज़माने जो मशहूर शाइर हो फरज़दक, उन ॾिठो त उठनि जी कतार मके शहर में हरम खां ॿाहिरि बीठी आहे कि लेमन हाज़ल कितार, लेमन हाज़ल कितार। कितार अरबी लफ़्ज़ आहे, पाण कतार चवंदा आहियूं, पाण सिंधी में कतार चवंदा आहियूं न, काफ़ ते ज़बर लॻाईंदा आहियूं, हिते कितार काफ़ ते ज़ेर आहे। लुग़त जा किताब खणी ॾिसो, अल कामूसुल वहीद खणी ॾिसो, तव्हांखे चवां थो, दावत ॾियां थो, साम्हूं लिखियो पिया उठनि जो काफ़िल, उठ। माना शाइर फरज़दक पुछो कि उठ केजा आहिनि, लेमन हाज़ल किताब, ये एतिरा उठ बीठा आहिनि, कंहिंजा आहिनि? जवाब ॾिनो वियो सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु इन ई उठनि ते वञे पियो, माना जेको सो माना उफ़ पंहिंजे ख़ानदान वारनि खे वठी, पंहिंजे ख़ानदान वारनि खे वठी वञे पियो। लफ़्ज़ कहिड़ो आयो? कितार। अञा ॿियो साॻियो बिहारुल अनवार, इन में 44 नंबर जिल्द 678 सफ़र दौरान सैयदना हुसैन हिकु जॻह ते पंहिंजी ॾाची सां ख़िताब करे तो हाज़िही नाक़ती, हाज़िही नाक़ती, ही मुंहिंजी ॾाची आहे। ही तव्हांजे किताब, कोई तव्हां घोड़ो किथां दो, ही सफ़र तो उठनि ते तय थींदा आहिनि, ही तव्हांजे किताबनि जा हवाला लॻा पिया आहिनि। सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु इहो सफ़र उठ ते तय कयो आहे, यादि रखी छॾियो, दिमाग़ में विहारे छॾियो। हाणे सैयदना हुसैन जॾहिं सफ़र में आहे, ख़बर अथो अॼु जेके मोहबती दावा कनि था, नमाज़ पढ़नि था, 5 वक़्त नमाज़ जो एतमाम आहे, बल्कि थोरा आहिनि जेके 3 वक़्त पढ़ंदा आहिनि, ज़ोहरैन में अॻीअ विची मिलाए छॾींदा आहिनि, मग़रिबैन में मग़रिब इशा मिलाए छॾींदा आहिनि, 3 वक़्त पढ़ंदा आहिनि, 5 नमाज़, सो तमामु थोरा, अक्सर बेनमाज़। 10 तारीख़ जे जुलूस निकिरंदो आहे, घणा नमाज़ी हूंदा आहिनि। ऐं तव्हांखां पुछां थो, नमाज़ मोमिन जी सभ खां वॾी निशानी आहे, तौहीद खां पोइ, तौहीद खां पोइ नमाज मोमिन जी वॾी निशानी आहे। नमाज जो तारिक उन जे इस्लाम सां तालुक़ ई न, भले दवाऊं करे मोहबत कयूं, मूंसां फलाणे सां मोहबत आहे, फलाणे सां, इहा मोहबत कमु कोन ईंदी, न तुंहिंजो अक़ीदो, न तुंहिंजो अमल। सैयदना हुसैन इन सफ़र में नमाज छॾी, पुछो, बल्कि हिकिड़ो हवालो नोट कंदा हलो, इहे सभु तारीख़ी हवाला आहिनि। 44 नंबर जिल्द बिहारुल अनवार जो 418 नंबर सफ़ो ऐं अल इरशाद शेख मुफीद जो किताब। सैयदना हुसैन इन सफ़र में ज़ोहर नमाज अलॻि पढ़ी आहे, असर नमाज अलॻि पढ़ी। अॼु आउं तव्हां खां पुछां थो, अलॻि नमाज़ूं केरु थो पढ़े? अल्हम्दुलिल्लाह पाण था पढ़ूं, पाण पढ़ूं था न। माना सैयदना हुसैन कहिड़ो? असांजो हो, असांजो हो। ज़ोहर अलॻि, असर अलॻि, हालांकि सफ़र बाए, उज़र बाए, जंग जी हालत बाए, तॾहिं बि नमाज़ूं अलॻि पढ़ी वठो। तुर्क बिन यज़ीद पंहिंजे लश्कर सां गॾु पोयां नमाज़ पढ़ी, बिहारुल अनवार, अल इरशाद शेख मुफीद जो किताब, ॿई नमाज़ूं अलॻि। वही फ़ैसिलो करियो, केरु थो अलॻि पढ़े? पाण था पढ़ूं या हू था पढ़नि? पाण था पढ़ूं। सैयदना हुसैन असांजो हो, तव्हांजो कोन। अक़ीदो उहो, तौहीद ते मबनी, अमल बि। ऐं बल्कि ॿुधाईंदो हलां, अल बिदाया वन निहाया, इमाम इब्न कसीर रहमतुल्लाह लिखे थो त सैयदना हुसैन जॾहिं करबला जे मैदान में बीठल आहे, दुश्मन साम्हूं बीठल आहिनि, तॾहिं चए मुरूहुम फलियकुफ़ू अनिल क़िताल हत्ता नुसल्लिय। अल्लाह, क्या नमाज जी अज़मत सैयदना हुसैन जे नज़दीक, छो त मोमिन हुआ न। सैयदना हुसैन चयो पंहिंजे साथियुनि खे, इन्हनि खे हुकुम ॾियो कि दुश्मन आहिनि, तिन खे चओ त फ़िलहाल क़िताल खां रुकिजी वञनि, जंग खां रुकिजी वञनि, जेसीं असां नमाज़ पढ़ी वठूं। हत्ता नुसल्लिय, जेसि ताईं असां नमाज़ पढ़ी वठूं। फलियकुफ़ू अनिल क़िताल, इन्हनि खे घुर्जे क़िताल खां रुकिजी वञनि। हीअ आहे नमाज़ सां मोहबत। ऐं जंग जी हालत में बि नमाज जी पाबंदी आहे। तूं घर वेठो आहीं, मोहबत जी दावा करी थो, नमाज आहे, मस्जिदूं वीरान पई। जहिड़ी निकिरनि था उन ॾींहुं बि तक़रीबन तव्हां ॾिठो हूंदो
تقریباً بے نماز سیدنا حسین سے محبت ہو جی تو نمازی ہو جی موحد ہو جی توحید تے تنجو عقیدو ہو جی کیوں پوائنٹ بدایا تو تے چھا اسلام کے اندر شہادت کھاں پوئے ان جو ماتم کرن جائز آہے کتے ہو اللہ جے نبی فرمایو لیس منا من ضرب الخدود فشق الجیوب فدعا بدعوى الجاہلیہ صحیح بخاری کی روایت راوی عبداللہ بن مسعود رضی اللہ عنہ پان سکرا فرمائیں تھا وہ اسام جان نہ ہے جنہیں پان چون اسام جان نہ ہے مانا یہ گناہ کبیرہ ہے نبی اعلان پہ کرے اسام جہاں کونے کیڑو من ضرب الخدود جو کہ مصیبت کی حالت میں دلن کے دھکن پنجا گرے بانے کپڑا چاک کرے جہالت وانگر ہائے گھوڑا کرے جی مانا مانو کندا آئین یہ عورتوں کندیوں گھنو کرے پار کڈھندیوں آئین اساں مجانا ہیرا صحابہ شہید تھیا چھا اللہ جے رسول کدے ان جو ڈہاڑو بلایو صحیح غم حسن یقیناً ان ڈی جیری واقعو پیش آیو مسلمانن کے غمو پر آؤں تو آکا پچھاں تو ان کا پو اہل بیت دا ہترا امام آیا سیدنا علی بن حسین امام باقر امام جعفر صادق امام موسیٰ کاظم امام رضا علی تقی علی نقی حسن عسکری ہیرا بڑا امام آیا انہوں نے کہ ہکڑے امام کھا مکے ثابت کرے دیو تو انہوں نے تاریخ تے ماتم جو اہتمام کیو یہ مجھے قرض ہے ٹھیک ہے نا ثابت کرے بلکہ خود شیعہ عالم بن جا حوالہ دیا ایک جسٹس امیر علی انگریزی میں کتاب موجود ہے A Short History of Saracens لائبریری موجود ہے جو عباس قمی منتہى الاعمال بھئی لکھن تھا باقاعدے ماتم جو آغاز 352 ہجری میں تھا سال یاد کرو کیڑو 352 ہجری شہادت کیڑے سال تھی 61 ہجری یہ شیعہ عالم لکھن تھا ان کا البدایہ والنہایہ جے اندر بات سندھ جو مشہور مورخ جن جو تعلق سکھر سا ہو رحیم داد خان مولائی شہدائی جنت السندھ سندھ کی تاریخ کے بارے میں کتاب مجھے لائبریری میں موجود ہے تو 352 ہجری میں باقاعدہ ماتم جو آغاز تھو یہ ہیترا اہل بیت کا امام نالا ورتا کہ ہکڑے کا ثابت کرے ڈیو تو نہیں تاریخ اہتمام کیو کتنے بنا ہانے اچھی وہ عبارت پڑھا تو سیدنا حسین سا محبت آئے تب پوئے اطاعت کرنی پوندی عربی میں چاہتا ہے ان المحب لمن يحب موتی مانو جسا محبت کندو ہے تینجی پیروی کندو ہے منجل حقیقت ہے نا تو دعویٰ کری اللہ کے رسول سا محبت جی نافرمانی کری تو کہ محبت آئی کتھا تو چوی بابا سا محبت آئے بابا تے پٹ فلانو کم کریا یہ کم مکھا کون پجدو تو کہ پیسا محبت آئی کتھا تو نافرمانی محبت تقاضا کرے تھی اطاعت جی محبت تقاضا کرے تھی اطاعت جی اتباع جی پیروی ارے جے فنکارن سا محبت کن تھا سے ہیئر اسٹائل ٹھائن تھا کوئی کپڑا پائن تھا کوئی انداز اختیار کن تھا لیکن اداکار سا محبت تو جے اللہ کے رسول سا محبت کریں تو اہل بیت سا محبت کریں تو وہ طریقہ اپنائے نا جنگ جو میدان ہے سیدنا حسین سمجھی چکو تو ہانے مکے شہید کندا چھڈیندا کون بھیڑ ہے موجود سیدہ زینب بنت علی رضی اللہ عنہا نصیحت کرے وصیت کن تھا عربی عبارت بدائے ترجمہ کریں تو یا اختاہ اے مجھے بہن اتق اللہ اللہ کھان بج وتعزی بعزاء اللہ اے اللہ جے بدائل طریقے مطابق صبر کھان کم وٹ وعلمی یاد رکھ عقیدو بنائے ان اہل الارض یبوتون بتو تو صحیح جملن تے غور تک کریو کیترو اندھا مقلد تھی ہلندو محقق جو اہل حدیث محقق ہوں دو ہے مقلد نہ ان اہل الارض یبوتون دھرتی وارا سب مری ویتا من اہل السماء لا یبقون
آسمان وارا بھی باقی کون رہندا وَأَنَّ كُلَّ شَيْءٍ هَالِكٌ إِلَّا وَجْهَ اللَّهِ ہر شے ہلاک تھیण واری ہے سوائے اللہ کے چہرے دے الذي خلق الخلق بقدرته ہی وہ اللہ جے پنجی قدرت سے مخلوق کے خلق وَيَبَعْثُ الْخَلْقَ جکو وری مخلوق کے اتھاریندو جاریندو وَيَعُودُونَ وری وہ موٹندا قیامت دی یا اخیتو اے مجھی بہن انی اقسمت علیک آؤں تو کے قسم دیا تو اے مجھی بہن آؤں تو کے قسم دیا تو پیری وری بدائیں دو کتاب نے ناوا کیڑا ہے وہ کتے عبارت پڑھا تو شیعہ جو کتاب الارشاد شیخ مفید جو تاریخ یعقوبی شیعہ جو کتاب اعلام الورا تبرسی جو شیعہ جو کتاب جلال العیون مجلسی جو کتاب ان کے علاوہ بہار الانوار مجلسی جو کتاب یہ سب شیعہ علماء کا کتاب سب شیعہ علماء کا کتاب الارشاد تاریخ یعقوبی اعلام الورا جلال العیون بہار الانوار سب شیعہ علماء کا کتاب ہانے پنجی بھیڑ کے پان چھاتا فرمائیں انی اقسمت علیک آؤں تو کے قسم دیا تو فبری قسمی مجھے قسم کے جو کسو منا سچو کجا پورو کجا لا تشکی علی جیبن جڑے شہید تھی ونا پنجا جے منا تو گریبان یا کپڑا چاک نہ کجا ولا تخمشی علی وجہن مجھے لائے پنجے چہرے تے رمبھوٹا نہ پائے جا ولا تدعی علی بالویل والصبور جڑے شہید تھی ونا تڑے جو کچھ منا پار نہ کٹ جا یہ تو پار کٹ دی ون یہ نہ کٹ جا کچھ آتا پان فرمائیں اذا انا حلق تو جڑیاں گزارے ونا شہید تھی ونا اے زینب تو کے وصیت کریاں تو اللہ جو قسم دیاں تو یہ کم نہ کرے یار عجیب محبت عجیب محبت یہ سیدنا حسین نصیحت جو کرے اسی قبول کرنا تیار یار کیڑو اسی قیامت ری جواب دیتا یہ کیڑی محبت جو عظیم انسان وصیت پہ کرے پہ بہن کے شاید سیدنا حسین ماتم جی وصیت کئی کرے بلکہ سیدنا علی تو چوے تو کتاب نہج البلاغہ من ضرب یدہ علی فخذہ عند مصیبتہ حبط اجرہ یہ مصیبت کی حالت میں پنجے ران تے بھی دھک کیوں ان جو اجر ضائع تھی ویو نہج البلاغہ اللہ جا پالو کی سیدنا حسین رضی اللہ عنہ سیرت آئے تمام بھئی سوچو اج اساں مسلمان بھائر جو کہ چون تھا اساں کے سیدنا حسین سے محبت آئے نہ وہ عقیدو آئے نہ وہ عمل نہ توحید آئے نہ نماز دی پابندی نہ صبر وہ تمہاری محبت تھی کہ تھا تین جے کراؤں چاہوں دویاں انہیں میں کو ذرے برابر شک کونے الحمدللہ ثم الحمدللہ سیدنا حسین سیدنا علی سیدنا حسن ان سبنی انسانن سان جکرے عظیم انسانن سان محبت حقیقی ہے جماعت اہل حدیث کی اساں انہن کی پیروی کئی عقیدے عمل عقیدو کیڑو ٹھوس اہل حدیث اڑو کے آئے پوری دنیا جے اندر جو ٹھوس عقیدو توحید جو اج تمہارا مخالف منجن پیا جو بندی بریلوی سب جا سب جو ٹھوس عقیدو توحید اہل حدیث وٹا کے وٹ کو نماز دی پابندی الحمدللہ ہے کرے اساں نماز دے معاملے میں نرمی کئی کا نرمی کو نماز پڑھنی ہے نماز چھڈن والے جو اسلام سے تعلق ہی کوئی صبر مصیبت اچی ونے ہائے گھوڑا کونے کرنی ہائے گھوڑا کرن رب دے فیصلے تے ناراضگی جو اظہار صبر یہ اللہ دے رسول صبر کئے حمزہ شہید تھی نیاڑیوں گزارے ویوں اے کترا صحابہ شہید تھی آیا اکھن ماں لڑک کری پر وہ بھی گالا یا فطری شے لیکن دھک ہنن رڑیوں کرن اسلام کتھے اجازت کون اللہ جے نبی ایک دفعہ چیو تے اللہ تعالی پکڑ تنے کندو فاشار الی لسانہ پنجی زبان مبارک نے اشارو کیو جڑے مانو رڑیوں کندو آئے اے مانو بے صبری اظہار کندو تے اللہ ان تے پکڑ کندو اکھن ماں لڑک کری پر انھا رحمت یا رحمت یا فطری شے اسلام ان کھان کون روکیو لیکن مانا پار کڈن نوہا چون دھک ہنن اسلام میں جی ذرے برابر گنجائش تو یہ دوستو پہ ایمان کے بچائے یہ دور فتنن جو آئے مانو سوشل میڈیا تے ویٹھا آئین گمراہ کن پیا پر سو الحمدللہ یہ قیامت دی نچے جو تو مجھا رب اساں کے خبر کون ہوئی ہر شے حوالے سان
دلیل سان تمہارے ساموں پیش کریوں تھا. کا بھی شے بغیر دلیل جو کونے, کا بھی شے بنا حوالے جو کونے کہ میں جرأت آئے جکڑے اعتراض کرے مجھے لائبریری تاجو اچھے. ڈاکٹر صاحب جگہ ॻाल्हि بیان कई आहे कोन्हे, अचे मुंहिंजी लाइब्रेरी ते. अल्हम्दुलिल्लाह ऐं बार बार ॿुधाए चुकियो अल्लाह रियाकारी खां बचाए. शिया जा जेतिरा किताब मूं वटि आहिनि न एतिरा हिननि जे चङनि ख़ासनि ज़ाकिरनि वटि कोन्हे. अल्लाह जो फज़ल करम सां लखनि जा किताब आहिनि जेके मौजूदु आहिनि, तॾहिं एतिरो एतमाद सां ॻाल्हाई. सभु किताब मौजूदु आहिनि, अरबी इबारतुनि सां पढ़ी हुनखे ॿुधाइनि, सिंधी या उर्दू तर्जुमो न. अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह असांखे गुमराहिनि खां बचाए, अहले बैत जी असांखे मोहबत नसीब फरमाए, सैयदना हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जी मोहबत नसीब फरमाए, ऐं संदन सीरत खे अपनाइण जी तौफ़ीक़ अता फरमाए. वाखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाह.